लाल मरचाई होला हाल के पिसाई हो लाल मरचाई होला हाल के पिसाई हो। और का केकरा पछवा छपाई तू बताव बताई रहो केकरा पाछे छपाई बताओ बताई रहो पहले ही बताई हमने के विकास बहरे आए हमने के आशीष भैया कहाँ बने आशीष भैया कहाँ बने भाई जिनका आज हमने के इतना सुंदर कार्यक्रम में रिंग सेरेमनी में हमने के उपस्थित भइल बनी आशीष भैया चाहब कि अगर हो गए लोग तो रहुआ भी तनी सामने आ जाए हमने भी चल गए बड़ा जल्दीबाजी रहल उनकरा के कि लाल मरचाई हलाल के पिसाई हो। अब हम का कहें समधी जी लोग कहाँ बने समधी जी के है भाई अच्छा मान लेते हैं सुरेंद्र भैया समधी बाप रे बाप असमधी के पाछावा छपाई जतने छपाई भैया कुछ ऐसा गीत हमने के गा लेवल जाओ कि तनी सा यादगार भी शाम हो जाओ आज के एगो गीत के फरमाइश भी रहे गार्जियन की तरफ से हम आपके वो गीत हो जाए हाँ हाँ एक दो गीत बस चेंज करे के पलटो ताकल लेवलिया पक्का लिखल बा तनी ताकलो इतवार लिखल बा हो सुमार लिखल बा आहई मोटकू के बहिनी के भतार लिखल बा तनी ताकलो ई गीत हमनी के माता बहन लोग गावेली जा बियाह में जब घर में समधी जी लोग के आगमन बारात आवेला तब तो तनी ताकलो देवलिया पक्का लिखल बा तनी ताकला देवलिया पक्का लिखल बा तनी कितने ताकला देवलिया पे का लिखल बा बाकी ये तो ना आर्यन मुझे कह सकते हैं ना हम आर्यन के कह सकते बाकी एक दो जो है तो मिलकर गा ही सकते हैं बाकी कहना है लाइट वाला हमारा भैया सब आगे बढ़ैया रे
हमरा भैया संगे भागे पतैया रहे आग लगा के देवता भीतर की जगा के काहे छटके दाती से दबा के काहे छटके लेकिन ऐसे ना देखी डांस हम भी करेंगे लेकिन आज हम चाहते हैं जब दोनों लोग मंच पे बानी जा तो दोनों लोग तनी साथ में ठुमका लगाई जा उदिहिया में आग लगा के देवता भीतर की जगा के काहे छनके लू झमका दाती से आर्यन जी कुनरी के सीओ साहब हम लोग के बीच कुरने के सीओ साहब बैठे हैं अंचलाधिकारी महोदय उनके तरफ से आप सभी लोगों को हजारों हजार रुपया का आशीर्वाद प्यार कुरनी के सीओ साहब एगो गीत के फरमाइश बा कि अब तक गीत सबके खातिर भइल लेकिन श्रीमान जनार्दन चाचा खातिर की वो समधी मिलन वाला गीत आप आर्यन बाबू जरूर सुनाएंगे वो भी गीत आप सुनाइएगा एकदम कि जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हन के कि जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हन के ये सुरेंद्र भैया समाधीन के नाम जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधीन के जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हन के समाधीन के नाम जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधीन के दुल्हा दुल्हन के हो दुल्हा दुल्हन के दुल्हा दुल्हन के हो दुल्हा दुल्हन के दुल्हा दुल्हन के हो दुल्हा दुल्हन के जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधीन के बैठे के नहीं और आदित्य जी आर्यन के ब्याह में ये तीनों समधी एक साइड से बैठल बने सौरभ पाठक भैया सुरेंद्र भैया अजय भूषण भैया ये तीनों लोग के प्लान हुए बाकी समधी के गाड़ी भी एगो अलगे सजी आर्यन के जब बारात हुई तो और हमनी के भी एगो अलग जलवा रही हम अनुपमा यादव जी से चाहत कि आप भी मां सम्मिलित होकर समधी के खूब करिए सभी ये भी तो समधी लग रहा है इसको भी बनाएंगे नाली हले गैया नाली हले भैंसिया नाली हले बैला औरी गाड़ी बड़ा रंगदार समाधि मड़वा में भी भइले भारी बड़ा